इतना बड़ जान हे संगवारी हो, देखा ये दे। हाँ। ये दे। तो संगवारी हो, हमर सब्जी बन गे मशरूम के, देख सकथव। कतका मस्त दिखा, देखा अरे ना संगवारी हो। संगवारी हो, मैं नहीं खा। एक नंबर, मजा आ गया। थोड़ा सा महूँ टेस्ट करके देखे संगवारी, एकदम बेहतरीन लगत रहिस हे, मैं कभू नहीं खात रही। गुड मॉर्निंग संगवारी हो। त संगवारी हो, सुबह के बेरा हो गे हे अउ मैं सो के उठ गे हाँ, अउ तैयार हो गे हाँ। अभी मुँह कान धो के अउ चाय वाय पी के। त संगवारी हो, जे मन आप मन मोर चैनल में नया आए होहू, तो प्लीज संगवारी हो, सब्सक्राइब कर दुहा, मया दुलार बनाए रखू। संगवारी हो, आज के ब्लॉग ला चालू करत हूँ। मौसम देखो संगवारी हो, बिक्कट खतरनाक, 2 दिन ला बारिश होवत हे अउ आजो होवत हवय। मौसम कतका ये दे गढ़ियाए हवय अउ हल्का हल्का बस टिपकत हवय पानी ह। त संगवारी हो, आज हरे गणेश भगवान के चौथा दिन, चौथा दिन हे ना जी? चौथा दिन हे संगवारी हो। ये दे मोर टकलू ल देखा कइसे तपत तेला। ओई परी। त संगवारी हो, अउ 2 दिन के बरसात होइस हवय, बिक्कट बिक्कट हकन हकन के। त ओकर खुशी में ना संगवारी हो, मोर पैरा में नहीं मशरूम फूटे हवय, आप मन ल दिखलात हूँ। अउ छत्तीसगढ़ी में हमन पिकरी बोलथन ओला, त आप मन ल दिखात हूँ संगवारी हो। अउ मैं तो खाबेच करहूँ संगवारी हो, कतको ठन फूटे रहा, एक ठन रही, 10 ठन रही, फिर भी ओला खाबेच करहूँ ना बिट्टू। हमन खाबो, काबर कि मोर फेवरेट हे ओहा, त मैं तो खाबेच करथंव। ये देखो, चलो तो संगवारी हो, हमन चलथन। ए दे, मोर दोनों महतारी हे, ये टकलू बेटू, पकलू बेटू। त संगवारी हो, चलो चलथन ओती बर। देखा संगवारी हो, त संगवारी हो, देखा मोर दोनों झन पकलू ओकर मम्मी चल दिस, महूँ जात हूँ ये दे। अउ संगवारी हो, हल्का हल्का बारिश होवत हे, ए कारण मैं छत्ता पकड़े हूँ, काबर कि मोबाइल के स्क्रीन में पानी मत पड़े करके। अउ संगवारी हो, मशरूम मोर फेवरेट से फेवरेट, फुटू फुटू, पिकरी पिकरी, इसको खाता हूँ मैं ना जी। ये मेर फूटही संगवारी हो, धीरे धीरे ये दे, देखा ये दे, विकसित होवत। छोटे छोटे हवय, अउ धीरे धीरे होही तल संगवारी हो, एक ठन फूटे हवय। आ तुमन ल दिखात हँव, ये देख कितना बड़ा हवय एकर छत्ता ह, ये देखो मशरूम संगवारी हो, मोर फेवरेट हे। अब संगवारी हो, कल भी एक ठन फूटे रहिस हवय, तो ओला नहीं खाए हँव मैं, एक ठन में मजा नहीं आही, एक ठन होही, अउ फूटही, अउ फूटही के इंतजार करत करत वो खराब हो गे। त चल जी, तोड़ जी, तोड़ लेते हैं, सब्जी रांध रहे। देखा जी, मोर संगवारी मन ला दिखाहूँ, बड़े जान हे, इतना बड़े जान हे संगवारी हो, देखा ये दे। हाँ, हाँ, हाँ। अउ संगवारी हो, पानी बढ़ गे, ये दे, देख सकथव, ये दे, ये मन फिलत हवय। त तुमन जावव जी, तुमन फिल जाहू। त मैं संगवारी मन ला दिखात हँव, ये देखो संगवारी हो, कल के बड़े वाला इहू रिहिस हवय। मैं एकरे इंतजार करत करत ना संगवारी हो, ये हो गे, ये बेचारा सड़ गे, का खाना, अउ फूटही, अउ फूटही के कहत रहेंव त। त संगवारी हो, हमन चलथन फिर। देखो ये दे, पानी बढ़त धीरे धीरे, आवाज तो आवत होही संगवारी हो आप मन ला। ये दे, का हे, मोबाइल में अच्छा से नहीं दिखत हे, त फिर हमन गदगिद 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 अंदर चल देथन। अरे बड़े बाली उमरिया, देखा संगवारी हो, मैं छत्ता के अंदर में हूँ ना ते, काबर कि पानी से बचना है भाई। ये दे, मैं घर में आ गया हूँ अब फिर से। पानी गिरे त संगवारी हो, अभी हमन का करबो, एला पूछथन। संगवारी हो, बबू जी, कइसे करबो अभी बता, खट ले। अभी ये लगे सुधारत हे, त एकर सब्जी बनाबो, जेला खाबे ते हा, काबर कि मैं खाओ नहीं। हाँ। मोला अच्छा नहीं लगे, नफरत करत हँव एकर से। ओकर से नफरत करथे संगवारी हो, अउ मैं तो बिक्कट खात हँव। अउ संगवारी हो, ये मन ला खाए बर ना बहुत झन मन हा मन लगे रहिथे बहुत झन के, अउ बाकी के झन के किस्मत में नहीं मिले ल धरे, त मोर में तो मिल गे। त बनाथन संगवारी हो एकर सब्जी, त मिलथन आप मन ला देखाथन आगे न जी। त संगवारी हो, ब्लॉग में मया दुलार बने रहा अउ कंटिन्यू बने रहा, फिर मिलथन थोड़ा देर में। तो संगवारी हो, पानी गिरत हे देखो बिकट, अउ हमन बनात हन वीडियो। देखो संगवारी हो, कतना पानी गिरत हवे तेला, ये दे छत से पानी नहीं गिरत नीचे में, ते दिखत होही, एकदम ज्यादा पानी गिरत संगवारी। ये ऊपर देख तो, अउ वो तरफ बनात हे। मोर हस्बैंड जी हा तो पिहरी। मशरूम बुबू, मशरूम बुबू। छोटे से कराही में बनात हे नानचुन। छोटे से पीला वाला में। ए दे, एके ठन फूटे रहिस तेकरे। एला अच्छा से धो डरे संगवारी हो, तीन पानी धोए हंव, एकदम लाल लाल निकलिस हवय खून खून वाला। तब जाके अतका पन होइस, अउ हक्कन के इतके दबा दबा के निचोए हंव, काबर कि बिक्कट पानी छूटथे, एकरे पानी में चुरही। तो देखात हंव संगवारी हो आप हो। अउ मैं नहीं बनात हंव संगवारी हो, इही बनात हे, काबर कि मोर बनई ला पसंद नहीं करे, अउ एहा एकर फेवरेट हरे ना, ते वजह से अउ ज्यादा। तो संगवारी हो, मोर फोरन डला गे, लाइट ला ऑन करना। चल बोल फिर। संगवारी हो, तो मोर फोरन डला गे, देख सकते हो प्याज के रे। अब सीधा मशरूम ला डालत हंव मैं, ये दे। अब कलछुल चला लेते हैं संगवारी हो। हंसू। उई, उई। आजा। संगवारी हो, के ठन डालन? एक ठन हो जाही ना? हाँ, एक ठन बड़े वाला। एक बड़े वाला। बिल्कुल। तो संगवारी हो। वो खड़े छवे। परी, मोबाइल के कवर ला खावत। तो संगवारी हो, अभी मशरूम सब्जी बनत हेवे ओकर, त वीडियो लंबा होवत संगवारी हो, ते वजह से हमन ह सीधा सब्जी उब्जी बनाए के बाद मिलबो आप मन से। आप मन वीडियो में बने रहो। बोलबे कुछ? नहीं बोला। एकदम, एकदम खुश हो गई। तो बोल। तो संगवारी हो, मैं अभी नमक डला गे अउ मिर्ची बचे हवे, हल्दी डालत हवे ये दे। मशरूम की सब्जी। मैं देखात हंव संगवारी हो, आप मन ला पीछे दिखत चल देखा। ये देखो, अभी पूरी तरह से नहीं चुरे संगवारी हो। एक ठन के घलो उतना कन बन गे संगवारी हो। हाँ, जब पूरी तरह से पक जाही, चुर जाही, तो आप मन ला पूरा दिखलाहूँ। अभी हल्दी मिर्चा सब डला के ओके हो गए, बस चुरना बाकी है बस। संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहा हो। हो गए। तो संगवारी हो, हमर सब्जी बन गे मशरूम के, देख सकथव। कतका मस्त दिखा, देखा अउ ना संगवारी हो। संगवारी हो, मैं नहीं खाओं तभो ले एकदम लालच लगत हे, एकदम बेहतरीन खुशबू आवत हे एकर। सच्ची में आज पहली बार इतना अच्छा लगत हे, इतना स्वादिष्ट बना हे। तो संगवारी हो, गैस के फ्लेम ला मैं ऑफ करत हंव, ये बंद हो गया। आज ही देखा, आज ही वो मतलब मशरूम की सब्जी ला। देखा संगवारी हो, कतका जबरदस्त दिखत हे ना। ये दे। एकदम मस्त खुशबू आ संगवारी हो, सही में। ये ले, अब थोड़ा सा जुड़ान दे, उसके बाद खाएंगे। वीडियो बनाते हैं। संगवारी हो, देखो परी रोवत हे। मम्मा, मम्मा के कहा थे। धरना में धरे नहीं होता। मम्मा, मम्मा। हमर सब्जी बन गई। खाई अब। माऊ, माऊ, माऊ। दूध के दांत। माऊ, माऊ, दूध माऊ। दिखत हवे। दूध के दांत, दूध खा। पानी अब्बड़ गिरत संगवारी हो, ये देखा। देखी, एकदम रिमझिम रिमझिम बारिश होवत हे। अभी बिक्कट बढ़ गे रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, ये खाए चालू कर दिस हे। देखो, एकर चुचुटिया सब्जी बना रहे होते हवे, अउ मशरूम सब्जी हवे संगवारी हो, ये दे। अउ देखो संगवारी हो, अतना पानी गिरत हवे, मौसम खराब हे, तेमे यहाँ फ्रिज के पानी पिया ठंडा वाले। हे, मजा आथे न जी। कैसे लगत हे तोर मशरूम साग? एक नंबर, मजा आ गया। थोड़ा सा महू टेस्ट करके देखे संगवारी, एकदम बेहतरीन लगत रहिस हे। मैं कभू नहीं खात रहे ते थोड़ा सा चीख डरे। एकदम मस्त लगा, मैं पानी पी गया संगवारी हो ये दे। हाँ, पापा बर खाना छोड़े गे रहिस ना, तो फिर के संगवारी हो, एकदम पानी के मजा ले ले खावत देख देख के मौसम हे। अउ कार्टून देखत, बबलू डब्लू देखत रहिस, वीडियो बनात हंव, तेकर सेती बंद कर दिस हे। त संगवारी हो, जो मैं मशरूम के सब्जी बनाए हंव, आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अउ कौन कौन ला मशरूम हे, वो भी बताओ। त संगवारी हो, ब्लॉग में बस इतना ही। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। संगवारी हो, आप मन ह मया दुलार बनाए रखो। अभी के लिए टाटा, मिलथन आप नेक्स्ट ब्लॉग में फिर।